प्रयाग क्वीन। के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो के शुरुआत हो चुकी है। अब अभी हमन जाथन घर। खुशी देखत हे चेहरा म, का बताऊँ। तो चलो चलथन संगवारी हो नयापारा, आज है गोद भराई। बहुत सुघर ब्लॉग आप मन ला देखे ला मिलही, तो वीडियो में बने रहो। चल चेष्टा, जाबो घर, हमार घर चा। और वहू रेडी होके आ चुके हे, बैग पैक, मइके जाए के नाम में एक गोड़ में खड़े रहिथे। तो संगवारी चलो जाए से पहले बड़का मन के आशीर्वाद ले लेथन, काबर कि यहू जरूरी है ना संगवारी, बड़े मन के आशीर्वाद। तब मैं बड़ी माँ बड़े पापा के आशीर्वाद ले चुके हूँ। एकरा गाड़ी तैयार है, जीजू बैठ चुके हैं। अउ एकरा ना छवि ला बैठा बैठा जीजू के जींस गंदा हो गया। तो मैं कहें, "जीजू ते एक ठन कार ले ले।" ते तो कथस कार बेकार है, देखे एकरे सेती कार ले लेना चाहिए कि चितात है मैं जीजू ला, अगले साल तक कार आ जाही, चिंता मत करो। एकरा बत्तीसी एकर सेती फूटत है, काबर कि एक झन लड़का जीजू ला कथे, "कौन सा ससुराल जाथस गा?" ऐसे कि मैं कहें, "कौन सा ससुराल से का मतलब, एक ठन तो ससुराल है मोर जीजा के, तेकर सेती हमन के बत्तीसी निकलत।" तो देखो संगवारी, आजादी के परसाद अउ रद्दा म बहुत सुंदर माहौल, काबर कि सब कांवरिया मन ह जल चढ़ाए बर कांवर यात्रा निकाले रहिस। गाड़ी में बैठे बैठे ना एकदम गोड़ पिरा गिस, का बताओ ईमान से। त थोड़ा सा नेचुरलिटी ले बर हमन एकरा रुक गेन, मस्त नहर में पानी चलत रहिस हे बे, तो एकरा रुके रहेन थोड़ा देर के लिए। जाए से पहले एकरा मिठाई पैक करवात रहेन, अब एकरा देखो घर आए ना तो घर में बहुत कुछ बदल गे रहिस। देखो संगवारी, घर के पूरा नक्शा थोड़ा बदल चुके हे। ये देखो हनुमान जी बर नया पर्दा लग चुके हे। एती पूजा रूम के दरवाजा भी अलग हो चुके हे, सब पूरा अलग हो चुके हे। फाइनली पहुंच गए ससुराल। अब मैं जाके माँ करा मिले सबले पहली तो संगवारी हो का बताओ, अब्बड़ दिन में आए हस बेटी के रोए लग गे एक कन में। माँ मन इसने सेंसिटिव काबर होथे? देख तो नानी तो देखा तो रोवत हे। ऐसा दिन बाद आ। चलो संगवारी, जेकरा बेबी शॉवर होने वाला है, ओकरा मस्त सजावट होए दिखात हूँ आप मन ला। हाँ? लेबे ना मोर बर। हाँ, तो कैसे सजा है तेला? एक नंबर। मतलब, हमर घर में बेबी शॉवर वाला कार्यक्रम पहली बार होथे नया, मतलब, हमर पीढ़ी में पहली बार। अउ जब हमन होए हन, त होवत भी रहिस हे कि टिकट निकाल नहीं सब हरी। का? चल बंधु, पाँच बंधु, केक बर होइस ये बात है। संगवारी हो, सब झन सन अब्बड़ दिन बाद मिलत रहे हो, मतलब सब कोई सन अब मिले नहीं हो, क्योंकि सबसे पहली मैं जाके सबको मिले हो जाके, अउ सब कोई एक ही बात बोलत रहिस हे, अब्बड़ दिन बाद देखत हो कहिके। हाँ। काम नहीं। कैसे? का हो गया? तो सुधरथे या 1 घंटा बाद, 1-2 घंटा बाद, नहीं? पाँव परत हो फूफू। पाँव परत। ओ दे, वर्षा दीदी भर आए हे बे। वर्षा दीदी अउ रेशमा बस आए हे। देखे, देखे, देख, मैं हरों। चिन्ह रहे सब। चिन्ह रहे क्या? हैं? ये लइका मोला चिन्हत नहीं रहिस हे, अतका दिन बाद आए हों त। मैं बताए हों एला कि मैं वीडियो बनात हों, त ए वाली बुआ हरों, तब चिन्हिस हे। अब एकरा भाभी तैयार होके आ गे संगवारी, देखो कैसे लगत, कमेंट करके बताओ। संगवारी, सबो सगा मन आ गए हवे, तैयारी भी हो चुकी। चलो आप मन ला दिखात हूँ, आओ। ये सबले पहली मोर दिखत हे, मोर भाटो मन ह बैठे हवे। अदे भैया, मामा अउ भाटो मन बैठे हे, अउ ओती सब कोई बैठे हवे, टूरी गैंग मन ह। अउ जो कि अभी जाही ओ कोती। का होगे बुआ, एकदम उदास दिखत हस। तो आहू भौजी, चलो। वाला है कार्यक्रम हा। ये बैठे सब लेडीज पार्टी मन हा, काबर कि अभी ये करा होही कार्यक्रम। बैठ ना वो, बैठ ना। जय जोहार, जय जय संगवारी हो, स्वागत है सबके एक नया ब्लॉग में। संगवारी हो, एहे हे, एहे हे। हाँ। संगवारी हो, चलो अभी हमन जाबो, मतलब हमन नी जान, भाभी मन जाही अउ चालू होही गोद भराई के। तो संगवारी, एकरा महू तैयार हो चुके हंव, दे वाला सूट ला पहने हंव मैं, तो सुंदर दिखथन। अब एकरा भाभी भैया मन घलो तैयार हो चुके हे, सब कोई रेडी हो चुके हे। तो चलो अब शुरुआत करथन बेबी शॉवर के कार्यक्रम ला। बने रहो ब्लॉग में। बहुत सारे ब्लॉगर्स लोग पधार चुके हैं, देख सकते हैं आप लोग। ये लिख देना मैं। त संगवारी हो, मतलब जेकर गोद भराई रहिथे ना, ओकर मम्मी ह अइसे ओकर ओली म सगुन वगुन डाल के, नरियर वरियर धरा के झोली धराथे। त भाभी के मइके तरफ से कोई तो नइ आए रिहिस हेबे, अउ मामी ह करिस हे, काबर कि मामी एकर सेती करिस हे, काबर कि मामी ह ना भाभी के कन्यादान करे हे, तेकर सेती मामी ए नेंग ला करिस हेबे, ओकर मम्मी वाला नेंग ला, अउ एकर गोद भराई के रसम चालू होइस हे। त चलो आप मन देखो कि हमर इहाँ गोद भराई के रसम कइसे होथे। त सबको एक एक करके भाभी ला सधरी खिलाए हन संगवारी। तहन चाचा चाची मन खिलाइस हे सधरी। मोर चाचा संगवारी स्मार्ट हे ना, हाँ जानत हव, मगर सब कोई स्मार्ट हेवे। चाची भी बहुत सुंदर हे मोर। चलो संगवारी, अभी बचत खाता से थोड़ा से निकलही अभी सब। ए दे लाडो, ओ कटोरी ले। घर के बनावल ला हमू मन चिखबो, अउ का कथे। नइ खा सकत हमन ह अपन लाइन में, नहीं, बट हम है लाडो हमारे घर के सबसे छोटा सदस्य, सबसे लंबा हो गया है। सबसे छोटा नहीं है, सबसे छोटे आने वाला है। हाँ, वही तो कहा था, कब तक रहूं सबसे छोटा, आए कोई मुझसे छोटा। काका बनने वाला है हमारा सबसे छोटा भाई। पर करू नहीं, हल्का हैवी है, तो खड़े होत नहीं बात है, जगह से मुक्ति गया। चलो संगवारी हो, अब एक बड़े चाची और बड़े चाचा के बारी हरे। एती वाला अच्छा नहीं बना। ए संगवारी हो, एमन हरे मोर मम्मी पापा, अउ मम्मी पापा मन भी भैया भाभी ला सधरी खिलाइस हे, सगुन पकड़ाइस हे। तो सब कोई एक एक करके बारी बारी से पूरा फैमिली, पूरा खानदान, पूरा मोहल्ला ह सधरी खिलाइस हे भैया भाभी ला, अउ सगुन पकड़ाइस हे। तो संगवारी हो, आगे बड़े बुआ। चल, धीरे धीरे। चल, भैया। तो संगवारी, आई बधाई। जी भी आ चुके हैं। कुमकुम नहीं है? कुमकुम नहीं डाले। फूल नहीं है, फूल। फूल सिरा। पैंट शर्ट डाल दी। हमर नाना नानी हे संगवारी, साक्षी के नाना नानी। तो नाना बहुत रॉक हे हमर ना, अभी तक बहुत मतलब रॉकिंग नाना हे। संगवारी हो, गरमात हे दे। अब एकरा धरा, एकरा सब धराई वाला बुता चलत संगवारी हो। हाय भाई देख, केरा बेरा सेब हे। सोचत हंव सबो फल ला भसका के ठेला में शाम का चल, देख नंबर। एमन ला नइ चिन्हत हो ना आप मन ह, मैं बता देत हंव, एमन हरे भैया के ऑफिस की टीम संगवारी हो। हमन तीनों के भैया के ऑफिस में ही ओकर हेल्प करथे। अउ धनेंद्र भैया, वो मोर साथ पढ़े भी हे, बाकी मन भैया के अभी न्यू एम्प्लॉई हे। फोटो लो, फोटो। सब झन पकड़ा डल रहिस हे बारी बारी से, लेकिन लाइन से, अउ कोई कोई बचे रहिस हे, तेमन पकड़ावत रहिस हे। त पहिली दीदी पकड़े, मतलब सब कोई पकड़ाए के बाद दीदी बाचे रहिस, दीदी पकड़िस, तहन भैया भाभी मन पकड़िस हे। तहन ओकर बाद वर्षा दीदी, वंदना दीदी घलो पकड़ा डरिस भाभी ला नहीं। लेकिन मोला समझ नहीं कि मोर बारी कब आही, काबर कि सब झन तो मोला कैमरा ही पकड़ा डरिस। का दुख ला बताऊँ संगवारी हो एकरा। अब मोर बारी आही कि नहीं आही, वहू समझ नहीं आत। मैं केहेंव जाके धक्का लगा, भैया मोला पकड़ान दो अइसे कहिके, तब ले दे म आखिरी मोर बारी आइस। वैसे मैं बोला नहीं, आने सामने पूजा करते, क्यों नहीं आए थे। तबे मोर जीजू के वजन कम हो गए पूरा लड़की ने। वीडियो ठीक बनाइस या करिया आथे, वो काय करी? कुछ भी मत कर भाई। कुछ भी कर दे यार, कुछ भी। संगवारी हो, हम सब ले। निकाल, निकाल, थोड़ा देख कर। तो संगवारी हो, फुल बेइज्जती। बुआ बनने वाली हो। आठ झन लइका हो, मौसी बने के बाद में बुआ बनने वाली हो। तो संगवारी हो, एकरा तहन आखिरी में मिही ह पकड़ाए हों, मतलब मिही सधौरी खिलाए हों। आखिरी में ओकर बाद सब कार्यक्रम सिरा गे, तहन हमन ह सब कोई फोटो वोटो खिंचा, रील बनाएन, गाड़ा कन काला बताओ ला दिखाहूँ आप मन ला शॉर्ट्स वीडियो में। ओकर बाद चल देन हमन खाना खाए बर। ओकर बाद मोर अउ साथ साथ मोर फोन दोनों के बैटरी लो हो गे रिहिस, तहन मैं वीडियो बंद कर देंव। तो संगवारी, मिलथन नया ब्लॉग में। आज के ब्लॉग कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। टाटा संगवारी हो।